हेलो जी, स्वागत है आपका अपने चैनल काल्यान व्लॉग में। और उम्मीद करते हैं जी आप जमा बढ़िया होगे, हम भी बढ़िया हाँ। आज का व्लॉग कर दिया है स्टार्ट। और व्लॉग में आगे बढ़न तै पहले आप तै बोल देवां, जो चैनल पर नए हो तो चैनल ने जल्दी जल्दी कर दो सब्सक्राइब, जल्दी जल्दी कर दो। और जो पुराने हैं वो चैनल पर कर दियो लाइक वीडियो पे, और वीडियो पे कमेंट जरूर छोड़ दिया करो, मुझे पता लग जावे कि भाई मेरी वीडियो ने कौन कौन देख रहा है, तो कमेंट जरूर कर दिया करो। तो जी आज का व्लॉग कर दिया है स्टार्ट। अच्छा लगा तो एक लाइक कर दियो, शेयर कर दियो और सब्सक्राइब कर दियो चैनल को। तो चलो आगे बढ़ते हैं, और आज आपको आएगा व्लॉग में बहुत सारा मज़ा, तो मज़ा ज़रूर लेना और कमेंट करके ज़रूर बताना आज का व्लॉग कैसा लग्या। अगर अच्छा लग्या हो तो एक लाइक कर दियो। तो चलो जी, हो गया है। सुबह तो मैं बना नहीं पाई थी, और तो मैंने अब किया है स्टार्ट। शाम का टाइम हो चुका है, 4 बज गए हैं। और तो चलो अब मैं आपको दिखाती हूँ। और नीचे से आ गई है आवाज़, नीचे निकाल दिया है दूध, तो मैं दूध लेकर आऊँगी। वो दूध उठा ल्याऊँ। आप देखियो व्लॉग में, और कहीं नहीं जाना है, व्लॉग ने पूरा देखना है, ना स्किप करना है ना कुछ। और व्लॉग का लेना है मज़ा, और फिर जाते जाते कर देना कमेंट। तो चलो, जो चैनल पर नया है वो चैनल को सब्सक्राइब कर लियो। तो चलो जी, देखो व्लॉग। तो जी मैं ले आई हूँ दूध। अब मैं थोड़ी सी बना लूँ चाय, क्योंकि चाय पिए बगैर कुछ काम नहीं हो सकता। तो जी मेरा वैसे तो हो सके है, लेकिन आदत हो जावे है। शाम 3 बजे, 4 बजे की चाय सबने चाहिए है। और जी हम बनाया करा, हम सुबह का दूध ना रखा करते, हम ताज़ा दूध निकाला करा और ताज़े दूध की बनाया करा। तो दूध मैं भी ले आई हूँ, जिसने पीना है आ जाइयो, और जिन्हें चाय पीनी है वो भी आ जाइयो। और तो जी आज मैं आपने दिखा दूँ, मैंने डाल रखी है ये कुर्ती चुन्नट वाली, ये देखो, अच्छी लग रही है ना? लग रही है ना? तो कमेंट करके जरूर बताइए कैसी लगी। मन्ने तो बहुत अच्छी लग रही है। ये देखो, ये पीछे पे है और ये फ्रंट है। और पिंक कलर की चुन्नी मैंने इसलिए ले रखी है क्योंकि है पिंक कलर की पैंट। आप एक बार देखियो, मैं थोड़ा कैमरा नीचे कर दूं। तो ये देखो, ये पिंक कलर की पैंट है और मन्ने बहुत अच्छी लगे है, बहुत कंफर्ट रहे है ये कुर्ती। और आजकल चल रही है ये ट्रेंड में। तो जी आजकल ये चल रही है ट्रेंड में, तो जिसने ट्राई करनी है वो ट्राई जरूर कर लियो। और इसके साथ मैंने ये कर रखी है, मल्टी कलर की चूड़ी वेयर कर रखी है। तो चूड़ी भी बताइए कैसी लगी कमेंट करके जरूर बताना, क्योंकि मैंने सुबह डाली थी ये, सुबह डाल के गई थी मैं स्कूल में। सुबह आप सबने पता है, सुबह व्लॉग बनाया नहीं था, तो अब स्टार्ट किया है। सुबह तो हो नहीं पाओगा। और जी आपके लिए है सरप्राइज। तो चलो मैं बना लूँ थोड़ी सी चाय, चाय पीती हूँ, फिर आपके साथ शेयर करती हूँ। अगर जिसने पीनी हो तो पी लियो, वैसे भी सबने पी ली होगी, जब तक आपके पास व्लॉग पहुँचेगा तब तक तो आपने पी ली होगी। तो जी चलो देखो, मैं बना लूँ चाय, थोड़ी देर में मिलते हैं चाय बना के। तो जी आ जाओ, जिसने पीनी हो चाय, मैंने बना ली है। ये देखो, ये रखी है चाय कटोरे में। तो जी कटोरे में नू पीऊँ हूँ, जल्दी ठंडी हो जावेगी। और फिर जावांगे गोबर गेरण माँ के साथ। माँ तै पूछूंगी, गोबर तो लेकर नहीं जाती क्योंकि कूड़ा हो रहा है, आज कूड़ा लेकर जाना है। वैसे तो इतना टाइम नहीं लगता। और देखो आज मेरा लुक, आज मैंने एक हाथ में डाली है चूड़ी, एक हाथ में मैंने ब्रेसलेट डाला है, है ना? तो आज वही बात है, कुछ ना कुछ नया लुक जरूर करनी चाहिए। डेली एक ही लुक में बोर हो जावे हैं। तो आज मैंने डाली थी ये ब्रेसलेट। ये ब्रेसलेट थी बहुत पहले की, जब पहली या दूसरी, मतलब पहला या दूसरा साल था हमारी शादी को, तब बुआ ने भेजी थी राखी पे, तो तब तक की रखी थी। अब स्कूल में जान लग गए तो इसका यूज हो गया। तो फिर मैंने सोचा, मखा चलो कोई नहीं, डालनी चाहिए रखी रखी भी। और देखो कितनी, मतलब कितनी बढ़िया है, है ना? तो आप सब ने दिखाई दे रही है, एक भी नग नहीं निकला है इसका। ये देखो, शुक्र दे दिखा दूँ मैं आपने, एक भी नग नहीं निकला है इसका। और जो ये चूड़ी है, ये है मेरी मेटल की, तो मैंने ये मल्टी कलर डाल लिया था। अच्छी लगे मल्टी कलर की हाथ में, है ना? कमेंट करके बताइयो। तो जी मैंने अपनी अपनी चाय बनाई है, माँ की नहीं बनाई, माँ की, मम्मी की, उसकी नहीं बनाई। तो क्यों नहीं बनाई? क्योंकि उन्होंने पी नहीं आज, वो मना कर गई। तो मैंने आवाज़ लगा के पूछी थी, तो कह रही कि ना, मैं नहीं पीती हूँ, तू अपनी अपनी बना लिए। तो फिर मैंने अपनी बना ली। तो जी मैं पी लूँ चाय, अगर किसी ने पीनी है तो पी लो। तो जी फिर मिलांगे कुछ और नए के साथ। व्लॉग में जाना नहीं है, यहीं पर रहना है, ठीक है? स्किप मत करना, आपके साथ की बहुत ज़रूरत है, तो साथ बनाए रखो। तो जी देख लो, फिर मैं लगी थी झाड़ू निकालण, क्योंकि ना फिर बच्चे हैं मेरे तो पहले आ गए थे स्कूल में तै, और फिर कुछ ना कुछ खिंडे बिना रहता नहीं, तो इसलिए फिर मैंने सोचा, मखा चलो झाड़ू निकाल दूँ। तो फिर मैं झाड़ू निकालने लगी थी। और जी कमेंट ज़रूर करते रहियो वीडियो पे, कैसी लगी है आपने वीडियो, साथ के साथ ज़रूर कर दिया करो कमेंट। तो कमेंट करन तै पता लग जावे कौन मेरी वीडियो देख रहा है। और जी आप देख रहे हो मेरे सूट का फाइनल लुक, ये है मेरे सूट का फाइनल लुक। तो जी यहाँ पे पहले आपने देखा जब नीचे पड़ी हुई थी रोटी, बच्चा ने गेर रखी थी, तो मैंने वो उठा के ऊपर छत पे फेंक दी थी क्योंकि पक्षी खा लेंगे उन्हें। तो फिर मैं भी उस झाड़ू झूड़ू निकाल के और फिर मैं और करूँगी, तो ये भी इकट्ठा कर दूँगी मैं कूड़ा। तो एक सुबह का कूड़ा हो रहा था, सुबह का तो नहीं था बल्कि शाम का ही था, क्योंकि ना सुबह जो रोटी बनाई थी ना वो चूल्हे में राख रह रही थी, तो चूल्हा चाल्हा साफ कर कुर के फिर मैं सारा इकट्ठा करके ले जाऊंगी कूड़ा, क्योंकि ना फिर बार बार हर रोज तो लेके जाया नहीं जाता, 3-4 दिन में ले जाया जावे है। तो फिर मैं कई सारा ही ले जाऊंगी। तो झाड़ू झूड़ू लगा के इकट्ठा करके फिर मैंने डाल लिया था सारा। बल्कि ना क्या होया कि मैं नीचे सोच रही, मैं नीचे के ना नीचे है तसला, तसला नीचे तै ल्याऊंगी, सारा इकट्ठा कर दूं, बट आपने दिख रहा है सेमी खाट के पीछे तसला रखा है। दिमाग ना बस इतना ही काम करे है, ऐसा ही काम करे है। तो फिर मैंने फिर नीचे बच्चे थे, मैंने उन तै आवाज़ लगाई, बट वो कह रहे कि मम्मी तसला ऊपर है, और फिर बच्चे मैंने ऊपर बुला लिए थे, वो खेलने जा रहे थे और बाहर से आ गए थे। मैं कहा चल आ जाओ बेटा दूध ले लो। तो पत्थर धर गया। पत्थर धर गया। क्या धर गया? हेलो। ए, उई, उई, ऊ, आ, आ, आई। ले। रुक जा। हाँ। तो जी फिर बच्चा तै दूध दिया था मैंने पिला, और फिर दूध ते याद आया मैंने कि दूध भी ओजणा है, दूध मैंने ओज्या नहीं था। बस वही बात है, अकेले काम करना होवे ना जब, मतलब बिचल सी जावे हैं, क्योंकि साथ में दोनों जनी कर लिया थे, कदी वा कुछ कर लेती, वा मैं कुछ कर लेती थी। फिर मैंने सोचा चल मैं अब दूध दिया तो है उन तै, अब इन्हें ओज भी दूँ, तो फिर मैंने साथ में ओज दिया था। तो ओजन के बाद फिर मैं कही इन्हें साथ के साथ फिर मैं रख दूंगी, फिर गेले ही मैंने धर दिया था गर्म होना। और जी फिर आपने दिख रहा होगा आज मैं हूँ व्लॉग में अकेली, अकेली करन लग रही हूँ सारा काम। क्यों कर रही हूँ? क्योंकि बस वही बात है, मैं अकेली हूँ आज, नीतू चली गई है मेरे घर। तो किस लिए गई है वो मैं लास्ट में वीडियो में बताऊंगी, आप लास्ट तक ज़रूर देखियो। और जी फिर अकेला करण में ना, मतलब सारा काम, बहुत सारा काम हो जावे है अकेले माणस ने। और जब दो बंदे हों करण आले तो फिर तो दूसरे बंदे का लारसा सा आवे है। तो इसीलिए फिर मैंने यो दूध ओज दिया था। पहले मैंने कटोरिया गेल डालू थी क्योंकि ज़्यादा बाल्टी भर रही थी, फिर भरी हुई बाल्टी एक साथ उठती नहीं है। और अब आपने देखा मैंने रख दिया है दूध गर्म होना, फिर गेल गेल यो दूध गर्म हो जावेगा। और अब मैं ये देखो इसमें डालू थी मैं जग में दूध, बट मैंने याद आया कि दिन वाला रखा है ठंडा, क्योंकि ना तिष्टा के पापा ठंडा दूध पिया करें रोटियां गेल काचा, तो फिर मैं काचा रख दिया करूँ। लेकिन फिर मैंने याद आया सुबह वाला रखा है एक मग्गा, वो ले लेंगे। और ये एक घुट रह गई थी, फिर ये मैंने पी ली। तो जी दूध ओज दिया है, बर्तन हैं वो आके साफ करूँगी। पहले गेर आऊँ मैं कूड़ा, कूड़ा गेर के आके और फिर और हो जाएगा मेरा बहुत सारा काम स्टार्ट। तो लास्ट तक बने रहना व्लॉग में, और व्लॉग अच्छा लागे तो लाइक कर देना, जो चैनल पर नए हो तो चैनल ने सब्सक्राइब करे बिना मत जाइयो। तो जी चलो ठीक है, मैं कूड़ा गेर आऊँ, दूध रख दिया है मैंने होणा, गर्म हो जाएगा। जब तक मैं आऊँगी तब तक निकले नहीं, क्योंकि कूड़ा गेरण ज़्यादा दूर नहीं जाणा, कूड़ा गेरण पास में ही जाणा है, थोड़ी ही दूर, तो मैं आ जाऊँगी। तब तक गर्मी नुआया ही होगा। तो चलो एक बार मैं गेर आऊँ कूड़ा। तो जी आपने देख्या व्लॉग किसा लाग्या, कमेंट करके जरूर बताइयो। और जी अब निमड़ गया था सारा काम लगभग, बस खाणा खूणा बनाणा रह रहा है, वो अभी बनाऊंगी लेट, थोड़ी लेट ही बनाऊंगी। बस खाणा खाणा बनाणा है, सब्जी सुबह बना दी थी, तो सब्जी सुबह ही बना लिया करां, आप सबने पता है। तो जी आप तै बात करनी थी शेयर, आप मेरी फैमिली हो तो मैं अपनी बात आपके सामने रख सकती हूँ। आप मेरी बात सुनते हो, बताना ज़रूरी है। तो जी क्या मेरा स्कूल में जाना इतना वो हो गया कि मेरा मतलब मायके वाले भी मन्ने याद नहीं करते, मन्ने कोई भी याद नहीं करता, मेरे मायके वाले भी मन्ने नहीं बुलाते, मन्ने स्कूल में जाना भारी पड़ रहा है। मैं क्या करूं बताओ, क्या मैं स्कूल में नहीं जाऊं? अगर मैं स्कूल में जाऊं हूं तो क्या मन्ने मेरे मायके वाले बुलावें ही नहीं गे? तो ऐसा ही कुछ मेरे साथ हो रहा है। मेरे साथ बहुत, मतलब बहुत बुरा हो रहा है कि मैंने स्कूल में जाके के कोई गुनाह कर दिया। बताओ, देखो गर्मी इतनी है, पसीने अपने आप चल रहे हैं। अगर फैन तेज ऑन करूं तो फिर फैन की आवाज आवे है, मेरी बात नहीं सुनाई देती। तो जी बताओ, मन्ने कती सच्ची में मेरा स्कूल में जाना मन्ने भारी पड़ रहा है। आपने देख्या व्लॉग में, पूरे व्लॉग में नीतू कहीं भी नहीं है, क्योंकि होगी कहाँ, वो गई है मायके, तो मेरे घर चली गई है वो, जरूरी काम था। मेरी माँ होगी है बीमार, तो जी उसके लिए अफसोस है। और जी और कोई बात नहीं है, बस यही है, मैं इसीलिए नहीं जा पाती। सबने पता है भाई, कोई अगर जॉब पे जावे है तो देखो, तो जॉब पे तो अगले का हो जावे है, छुट्टी कर नहीं सकते। तो मेरे लिए तो भारी पड़ रहा है। पता है क्या, क्योंकि ना जब भी कोई काम होता था, कुछ भी होता था, तो रितु का याद करते थे, रितु ना बुलावे थे। अब रितु ने कोई फोन करके नू भी नहीं कहता, नू हो रहा है और आना है कि नहीं आना है। तो बस यही बात है। आप सबने पता है जी, स्कूल में जावे हैं तो कहीं और जा नहीं सकते। एक दिन के लिए तो देखो चाहे मैं सौ चली जाऊं, लेकिन रुकण के लिए तो मैं देखो छुट्टियां में ही जा सकूं हूँ। और मेरी माँ की हो रही है तबीयत ज़्यादा खराब, बीमार हो रही है वो, तो नीतू ने इसलिए जाना पड़ा। वैसे तो नीतू का भी कोई जान नहीं था, क्योंकि मैं जाऊँ स्कूल में, बच्चा के साथ में हुए हैं पेपर, तो फिर जान नहीं था। फिर मेरी माँ ने कह दिया कि चली जा, वही बात है, अड़ास भीड़ में, देखो अपनी हरियाणवी भाषा में तो यही बात बोल्या करे, अड़ास भीड़ में तो देखो बेटी ए काम आया करें। तो इस मारे दोनों बहन हाँ एक साथ हाँ, तो जी देखो चली जावे है, अकेले अकेला तो कोई नहीं जाता। बस 2 दिन चला गया। और जी अब जब तक मेरी माँ का आराम नहीं होता तब तक मैं अकेली घर के काम को संभालूंगी और मैं स्कूल में जाऊंगी। अब देखना, अगर मन्ने टाइम लग्या तो मैं सुबह का अपना डेली रूटीन दिखाऊंगी मैं आपने कि मैं कितनी जल्दी मैं काम निपटा कर सारा ए टू जेड मैं स्कूल में किस तरह जाऊँ हूँ, कितनी जल्दी मैं काम करूँ हूँ, आपको सब कुछ शेयर करूँगी। अगर जो मन्ने टाइम लग्या तो मैं आपके साथ जरूर शेयर करूंगी। तो जी बस यही बात थी कि मेरा छूट गया है मायका, मेरे स्कूल में जाने को मेरा मायका छूट गया है। अगर मैं स्कूल में ना जाती तो मैं जाती मेरे मायके। तो जी चलो कोई बात नहीं, वही बात है, जैसा जो भी हो वो ठीक ही हुआ है। अब नीतू ने भी काम करना पड़ जाएगा, तो ना मतलब जो भी कुछ होता पहले मन्ने ही बुलाया करते, कहते कि भाई रितु तो काम ने संभाल लेवेगी और तो रितु ने ही बुला लेवां फिर। लेकिन वही बात है, नीतू वाली, शाम ने कर रही थी मैं फोन, तो नीतू बोली, मैं कह रही थी मेरी माँ ते, मैं कहा, मेरे ते तो फोन करके भी नहीं बताया कि आना है कि ना। तो फिर मेरी माँ बोली, भाई जब तने स्कूल में जावे है तू तो कैसे बुलावां, तो इस मारे नहीं करया। फिर नीतू कह रही थी, हाँ, फिर मेरी माँ कह रही थी, अक तने ना बुलाया करते सारे आणा, तो तू ए काम संभाल लिया करती। तो फिर नीतू बोली, हाँ, इब तो मैं कुछ भी नहीं करती, गोबर गेरण आली भी ल्या रखी है तुमने, बर्तन साफ करण आली भी ल्या रखी, रोटी पाणी करण आली भी ल्या रखी है। तो जी ये बात वो कह रही थी। तो कोई नहीं जी, अब छुट्टी होवेंगी जब जावांगे, आपके साथ शेयर करांगे। अब वैसे तो अभी छुट्टियां में गए थे, गर्मियां की जो छुट्टी थी उसमें गए थे, ज़्यादा दिन भी नहीं हुए हैं, लेकिन मजबूरी में, अड़ास भीण में बस मेरा भी नू हो जावे है। अगर मैं स्कूल में ना जाती तो मैं ही जाती। तो जी ऐसी कुछ बात नहीं है, मेरे मायके वाले बुलावे हैं, ऐसा कोई चक्कर नहीं है। बस वही बात है, मेरी माँ बीमार होगी तो ऐसे बार बार जाना पड़े है। पीछे तो चल वो मेरी मामे मामा के जा थी, इसीलिए चले गई थी, और अब होगी उसकी तबीयत खराब, कई दिन तै हो रही है। उनने तो बहुत, मतलब बहुत देर में, कई 3-4 दिन बाद फोन करया, हमें तो पता भी नहीं था। वैसे तो ना बतलाते वो, फिर ज़्यादा ये दिक्कत हो रही है मेरी माँ के, तो इस मारे वो जा रही है। तो जी चलो जी, आज के ब्लॉग में बस इतना है, फिर मिलांगे कुछ और नए के साथ। जाते जाते चैनल ने सब्सक्राइब जरूर कर दियो। तो आपने कैसा लग्या व्लॉग, कमेंट करके जरूर बता दियो। तो जी चलो जी, राम राम, आज के व्लॉग में बस इतना ही।